हमको तो बाबू बढ़िया पीस दिया। हां बाबू बढ़िया पीस दिया। बात रौरा ऐसा नानू करम तो गाड़ी चलेबो ना माने नानू करम ऐसा मैंने प्रयास करे ना तो ये कौन बात बोल प्रयास एक एक किंग छूट जाएगा। तू गुटका छोड़ दे एक दिन में। और मान लियो जा चलला के बाद गुटका छोड़ दे एक दिन में मन नहीं ना छूटी तो उहे बात हमरो संगे धीरे धीरे प्रयास करे। चलो चलो देख के अनदेखा नहीं, कुछ करने का वक्त है। सब्सक्राइब करके घंटा बटन दबाएं और करें लाइक कमेंट शेयर। था खराब हो गई मेरा हमार ई कहने ड्राइवर वा कहीं दिखा पड़ता है यार। ए ड्राइवर अरे ओइबो मर दे जल्दी आओ। तनी सब चलत में तो काम गड़बड़ा जाई तन खैनी होके तो दिया ना खाली आओ आ काहे मुंह लटका के काहे बैठल बनी माथा मत खा चलो चुपचाप। भइल हो का भइल हो ना यार हमरा कोनो लगन में जाए के मन नहीं कर माने भइल हो का साला ई चुनाव ना लो सबसे चुतिया काम बने गिरी। का भइल हो साला ना आदमी खुल के बोल सकेला ना खुल के बात सकेला साला। एहू जाके वोट मांगत रहनी हो का अरे भाई वोट मांगे के तो कामे बा तो दूसरा क्षेत्र में वोट केंगे मांग देम भाई वो बात थोड़े कहता नहीं। हां मैं नेतागिरी चुतिया के काम बा क्या काम बा। हां ना आदमी खुल के बोल सकेला ना कुछ कह सकेला। अच्छा अब वो जो बैठल बानी नाश्ता ले आइले सन हां ठीक बा। हां हमरा बगल में दू जना बढ़ गेल रहे शुगर वाला बीमारी रहलू। हां अब दुनु चढ़ कहते सन जी अरे हमनी के शुगर बाने मत दियो। हां बस रौरो लाइन कट गइल हो साला हमरा से पूछलक तक ना चल गइल हो हां जाए तो भाई हम तो कोई नहीं हो अब ओको मन करता नु हां कि हम कहीं नेता में जइबे मत करी कोनो बात भइल ए तोरा हमरा से ना पूछे के चाहिए। वो लोग जानले होई पुरान शरीर भइले इनकरो शुगर होई वही से कट गइल हो यहां से वजह से उ दू जना बूढ़ रहले हम बूढ़ थोड़े बनी। अब वही में तोहरो के ले ले लो यहां से भाई हम ए जे हमर मेरारू को जे मुछ कटवा लो तनी लगे खाई लगबो हाँ। हम ए जे पर देखा ले जरा हां देखत तनी हैं? देखत तनी मुछ कटवा दे हां आ ओकरा बादो हमरा संगे बहुत खींच के मारला उहे आ खाए के बेरा बाप रे खाए के बेरा तो बड़ा मजा आइल हो रौरा तो एकदम चौपे चौप मरनी हो घंटा मरनी है। हम ना देखनी हो टेबल वापस से बैठ के उ ससुर चलावत था हमको कहते बाबू बढ़िया पीस दिया। हां बाबू बढ़िया पीस दिया। हां का जाने साला कहाँ के उ बकले रोल चलावे वाला बढ़िया पीस माने उ बुझते नहीं के हम अरे बढ़िया लेग पीस दिए ना मिल रहलो साला हेते अब उ बढ़िया पीस माने बुझता बड़का पीस हां तो कटहरिया पीसवा ना होला हां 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 बार बार उहे दे देता हम कहते जे रे तनी लेगो में से दे हला 5 बेर कहनी 5 बेर उहे दे देलो। बाकी एगो बात रहलो नेताजी ओकरा गंगा के जितना रहलो हसन ओकनी के खोद के लेग पीस खियैलक साला। हां साला हम तो वही टेबल अपन हम रहनी हां अब हम का जानी कि और परिस्थिति ही बना तो हम वही जा बैठा रहती। अब हम मान लो जे नेता बानी तो हम कहीं केंगो हां एहू में दिक्कत बा चला अभी पहल के नेता में या लोग एगो काम करो हां चलो घर आज लाल पापा कोनो नेता ना घर है चलो। हाँ तो अब जतरे बिगड़ गई जतरा काहे बिगड़ गेल मतलब घरे चलल जाई। हाँ चलो घर चलो चलो घरे चलो चल तनी रुकी अब दो ना खनियो देबो कि दे तनी बना लेबे दी अब हम ओकरा खानी नइथिनु कि चीन के लेग पियाज खियाएम ई तो खैनी ह अल्ली चलो जाओ घरे। बाकी एगो बात कही नेताजी जाए दी भले राउर ना लहल हऊ बात अलग के बा लेकिन हमरा तो भाई मजा आ गइल कौन चीज की मजा आइल खाए में नाश्ता में आ ओकरा बादो जानता नहीं और कुछ में हमरा मजा आइल ह कौन चीज में अब हम रौरा से काहे के ऊ सब रौरा शराबे के फेर में दिन रात रहिले तब कौन चीज भइल सबाब अरे जब हमनी नाट टर्न कमी स तो कोनवा पे पत्थर के लड़किया रहुए गोरकी ओकरे से भाई हमरा लाग बाज हो गेल नंबरो ले लेल बनी एकदम सचू हमरा मोबाइल में देखम का फोटो दिखाओ ना फोटो फोटोवा रौरा के काहे के दिखा दी तो नंबर दो ना ई कौन बात भइल जे नंबर दे दी नहीं यार मैंने नंबर काहे दे दी हम लाल पापा चलो फिर से ना अब हम ना जाए बैठी यही में रौरा माने अब गे हम उतना वजह बड़ाई करनी है कि हमारे नेताजी होइसन बनी अब जाए मोजा रौरा तो का एक्सप्रेशन होई लोग कही नु कि नीचपन करे आ गइल
लुकिंग जान जाई यार काहे ना जानी अब के गइरनी सब लोग ना देखलक ह तो नंबर दो न तो ना नंबर काहे दे दी रखे यार तो कुछ तो फायदा होगा कि नहीं हमरा ना। नाश्ता ला ना मिलल खाना ला ना मिलल हमारा नंबर मिलल तो नंबर देते नहीं कहो नेता लोग के नाहियो मिलला तो चलेला नंबर दियो ना ना नंबर ना बड़ा कूट पीस के मेहनत करके नंबर ले बनी ठीक बा तो हमहू बतिया तू बतिया का ना ई कौन बात बोल रहा तो शादीशुदा बनी हम ड्राइवर आदमी रात दिन ना शादीशुदा माने शादीशुदा आदमी के मन ना का कम चीज के मेहनत कनी हम फल खाइम रौरा माने तू खई हो ना ई कौन बात भइल माने तू ना चलबो ए भाई अब माने हम का करे जाई तू चलबो कि ना ना फाइनल फाइनल ए सुनी ना हाँ। रौरा कहाँ जातनी हम ही रौर गाड़ी छोड़ के जातनी हम का जानतनी कि इतना ठरकी आदमी के हम गाड़ी चलावतनी जी ए, ए महाराज अरे का हम का जानी जे इतना ठरकी आदमी के गाड़ी चलावतनी हम ए गाड़ी पर ना बैठे सुनो ना ना जई हम ना आएम अरे भाई तो चलो चलो ए बरा पहुंची बनु घरवा आगे एंगे छोड़ दे बरा लेकिन बिहान से हम क्रिया खा के कहतन जे ना आएम अच्छा ठीक आओ बैठो माने ये लड़की के नंबर खातिर माने हो गइल सारा दोस्ती खत्म दोस्ती में कौन बात बाबे माने मेहनत कनी हम नंबर उम्र रौरा के दे दी फोटो दिखा दी रौरा गांव भर छीट देम परसों ऑर्केस्ट्रा में कहल हुआ तो हम मजा लेते रही पैसा देते रही तो तोहरो को फिर दियो कि ना तो हम हमरा में तारी हिस्सा बा लेकिन तारा में हमारा हिस्सा नहीं के हमरा ड्राइवर है रौरा नेता आदमी वो तो ठीक हम तारा का भाई से कम मांग ले का माने नहीं हम कहाँ कहते जे ना माने नहीं तो तहार माल हमर माल ना भाई ना ई कौन दोस्ती ठीक बा तुम्हारा बिहान से ना आइबो ना हम बिहान से ना आएम मान जा ना हम का जानी कि रौरा इतना बड़का ठरकी बनी ठड़की के बात में कहां से आइबो काहे ना मान ली कि द्वार पर से उनकरा आगो नहीं सर रौरा कहते अरे नहीं यार तो हम अंदर के खराब आदमी नानू हई अंदर का जब नीमन रहती तो रौरा कहती वो लड़की के चक्कर में जो चला हो जाए यार तनी मनोरंजन तरह नहीं कितना स्ट्रेस रहता चुनाव के हम रौरा चुनाव के कहते नहीं हाँ। हम गड़िया ले चलम दुआर पर नु हां चाबी रौरा के ना दे कर रौरा मलकिनी के दे हम हम ई बात कहिए दे मेहबेरा ई सब गलत तार हत्या हो जाई बात काहे हो जाई सुनो तू भले तू गाड़ी मत चलाइयो हाँ हम ना चलाएम लेकिन किसी को कहियो मत क्रिया खा तू मैंने को तनियो मनी हमरा से तारा प्यार होके छोड़ी एजा क्रिया के बातें नहीं खे खाली एगो एजा सवाल हो गेल कि नमक राउर खा लेला बनी हम इतने भर हम तो तारा नहीं कहो के उसे अब ई कौन बात भइले कहम कि ना ना कहम मत कहियो बाकी हम चाबी रौरा मलकिनी के हाथ में देम मैंने कहो कुछ ना नो एकरा बाद से रौरा ऐसा नानू करम तो गाड़ी चलेबो नो माने नानू करम ऐसा मैंने प्रयास करम ना तो ई कौन बात भइल प्रयास करम एक एक किंगा छूट जाइए तू गुटका छोड़ देबो एक दिन में अब मान लियो जे चलला के बाद गुटका छोड़ देबो एक दिन में मननी ना छूटी उहे बात हमरो संगे अगर धीरे धीरे प्रयास करे मान चलो ली- चलो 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 छोड़ो जब मान ली ओजा चलल जाई तो 4 लाठी गिरो यहाँ से तो मैं 2 लाठी हमरो नु सहे के पड़ी ई नहीं के बुझात अब छोड़ा तारा से हम का बतियाई मने बिचला देला हमरा शादीशुदा आदमी हो के हई ना देखे के बाप रे नेताजी वो बड़ा खराब आदमी बा अब रहने दो यार काहे सुनाओ कौन चीज चलत तो बढ़ले बनी रोडवा जंग रही वही नु चले